रूंडा रावल रहम कहण छॾे ॾिनो आहे। हाणे हुनजे दुश्मन जे लाइ बख़्शिश न, सिर्फ़ सज़ा हूंदी ऐं उहा आहे सज़ाए मौत। बाबा बाबा जंहिं ॾींहुं तव्हांजे मथां अटैक थियो, माना त हमिलो थियो, उन ॾींहुं असीं सभु तव्हां सां गॾु हुआसीं। मुंहिंजो छोरो बि तव्हां सां गॾु हो। ऐं बाबा दिलावर ख़ान खे अथा मथा ॾेई अस्पताल में ही शख़्स खणायो, ही शख़्स। मां तुंहिंजी ने सभिनि शरातुनि खां वाक़ुफ़ आहियां रूंडा। मां नओं न आहियां जाओ, उहे ई पुराणो आहियां रावल। हिकु तरफ़ हमिलो थो कराई ऐं ॿिए तरफ़ हमदर्दी थो ॾेखारी। बाबा मां नूरो भटारे जो कसम खणण जे लाइ मां तयारु आहियां, हिन में मुंहिंजो को बि हथु कोन्हे। अड़े तो जहिड़े कूड़े माण्हू जे कसम ते केरु एतबार कंदो? हाँ रूंडा? बाबा भली एतबार न कयो, सदा एतबार न कयो। 8 साल 10 साल में जेकर हिन ॻाल्हि जी साबिती मुंहिंजे मथां बीहे त पोइ मूं ते रहम असुल न खाइजो, बसि न। रहम तो मथां रहम कंदुसि कॾहिं बि न। जॾहिं शेरल वाला जी तुंहिंजे मथां बीहंदा न, पोइ तोखे हिन ज़मीन में दफ़नाईंदोसांव। अॻियूं ग़लतियूं त मूं रूंडा तोखे माफ़ कयूं, पर हाणे ग़लती जी गुंजाइश न आहे। का बि ग़लती माफ़ कोन कंदुसि। इन जी सज़ा सिर्फ़ु तोखे मौत मिलंदी, मौत। वरी पोइ कंहिं मुर्शद जो पासो वठ त तुंहिंजो हिन मसइले में हथु न हुजे। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।